वाह, एकरे तो जरूरत रहा पवन भैया। बर्थडे होके तहारा धमाल ना होके ऐसा हो सकता। भोजपुरी इंडस्ट्री के पावर स्टार पवन सिंह के जन्मदिन नजदीक आ गइल बा, यानी 5 जनवरी के। आ तार लोग के पते बानू जे 5 जनवरी उहे जाना बेरा सनी लियोन आई रही आ गर्दा उड़े रहे आ फिर से ये साल गर्दा उड़ी। क्या कहे भैया? हम तो एक एगो चीज कहेम, कहाँ बड़ा सन रे जो सनी लियोन आई रही तो बड़ा बतिया ला सन 500 रुपया नाचो सन कैसे कि पवन सिंह के बवाल गाना आवेला बा आ केकरा साथे आवेला बा, वीडियो में बना रही सब कुछ बतावेला बन सन। आ भैया पवन सिंह कहले रहलन कि तुम लोग जिसको सोचे नहीं होगे उसको भी हम नचाएंगे। फाइनली पवन सिंह उहे करे जाते। सनी लियोन के केहू सोचले रहे कि भोजपुरी में केहू नचाई। 5 करोड़ रुपया लग रहा है, ठीक बा, तारा लोग के बस के बात नहीं खे। ये बेरा कितना करोड़ लागता, माने इनकरा सामने नु सनी लियोन पानी कम चाय बड़ी एकदम समुंदर लेके आवत पावर स्टार पवन सिंह। 10 वीडियो में भैया 5 जनवरी के एगो अलगे स्वैग रहेला। देखी सारा लोग छठ दीपावली खन्ना पावर स्टार पवन सिंह के जन्मदिन मनावेला। सबसे बड़ी बात तो ही बा। रुकी एक मिनट सारा लोग ना कुछ सन के दिमाग में हैजा रहेला, कुछ सन के मिर्ची ठुसाई रहेला जी में। अच्छा एगो बात बताइए हमरा के, पावर स्टार पवन सिंह आज जो टी सीरीज के साथ मीटिंग कंफर्म भइल बा, एई पर हुआ का लागत भूषण जी के साथ मीटिंग कंफर्म भइल बा। बर्थडे के दिने टी सीरीज से गाना आवेला बा, ठीक बा। बर्थडे के दिने दी हम धरतनी ना दैले बानी। बर्थडे के दिने टी सीरीज से धमाल होके वाला बा। वो पावर स्टार पवन सिंह तमन्ना भाटिया भाई 3-4 जना पर नजर हुए, जैसे कि नूरा फतेही, चाहे जैकलीन फर्नांडिस, चाहे तमन्ना भाटिया। तो एही में से पवन सिंह तमन्ना भाटिया आज की रात मजा हुस्न गावे ना वाला। अच्छा रहुआ एक बात बताइए, पावर स्टार पवन सिंह भोजपुरी इंडस्ट्री में नया नया लोग के काम देवे से तो जानबे करल जाला, आ ओकरा बाद है बॉलीवुड के लिए के जोन भोजपुरी में नचा पावर स्टार पवन सिंह भोजपुरी में नया नया लोग के लिए के तो जानबे कर जाला। नया नया लकीरों खींचे खातिर जानल जाला। ले एगो औरी लकीर रे मत रहस। अच्छा तोरी सर के बताओ, जो तोरा पापा से ही खिंचाई लकीरवा कबो तोर पापा हुए खींचिए जिम में मरिए टीम, आ ओकरा बाद कहिए हमरा चाहिए वाट कौनो ने वाट ले पैसा ले ला। पापा ने मौसा चाहे कुछ कोई मौसा ना 6 गो सिनेमा घर पहते बड़ा अवार्ड लिया के देती। एकनी के बात हटाई ना, खुशी के बगल में रह रहा है, एकनी के घुसड़ी का बड़ा सन एकनी के बेकार में प्रमोशन करते हैं। अच्छा एगो बात बताई, पावर स्टार पवन सिंह लेडीज साथ में के हो सकता गायिका में? हमरा लगता कि शिवानी सिंह। हमरा तो ई लगता है कि जेगा बॉलीवुड के ई मंगल बड़े उंगा बॉलीवुड के कोई लेडीज गायिका राहुल रथी शिवानी सिंह हमार बॉलीवुड के। तब एगो चीज औरी एमे बादशाह भी होखे वाला बाड़न में भी एगो एक्सक्लूसिव हम बताओ तनी। में बादशाह भी होखे वाला बाड़न। पवन सिंह के कोलैब बादशाह के साथे पवन सिंह आ ओकरा बाद साथ में तमन्ना भाटिया। का मजा वाला वो भोजपुरी। अगर भैया ई गाना भोजपुरी में हो गइल, पहले ही कह देतनी भाई पवन सिंह का मैनेजमेंट जे लोग बा देख लिया लो, पिछला बार खानी ना सुने के चाहिए कि तेरी चुनरिया भोजपुरी में गाना होके के चाहिए तब असली मजा आई। ओकरा बाद टी सीरीज रिलीज हुई तो भाई एशिया महाद्वीप के सबसे बड़ा चैनल, ठीक बा। तो भाई रहुआ सब जितना लोग वीडियो देखता सब लोग से विनती बा, पावर स्टार पवन सिंह के फैंस है तो दम लगा के शेयर करी जे गर्दा उड़ जाए। सब केहू कमेंट कर लो कि ये पारी के गाना भोजपुरी में हो। 5 जनवरी के इंतजार कर लो, आज 18 जनवरी है और कुछ दिन बचल बा। धमाल कमाल वही दिन तक कोई जना के दांत लगी देखे। बाकी वीडियो के खूब ज्यादा शेयर करी, चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब जरूर करी। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।